पाँव परत हंव जी। कइसे कोंदा हस का जी, आशीर्वाद नइ देथस? अब एला कइसे बतावंव, मुंह म गुटखा भरे हंव कहिके। एक काम करथंव, लील देथंव। आनंद रहो, खुशी रहो, मोर डौकी बनो। जकाड़ो, ए जकाड़ो, कहाँ हच रे? अरे थोकन आ तो वहीं। अरे कहाँ मर गे हच रे, हईं? चिटपोट नइ करत हच? काय हो गे, बता तो, रात दिन तनिया तनिया के चिल्लात रही। कछु नइ होय वो, कछु नइ होय, थोकन आ कहिके बुलात रहे हंव। अभी तो फेर मर गेस का रे कहिके ललकारत रहे जाई। काय काम बिगड़ गे रे भाई मोर बिगड़, तेन ला त बता तैं ह। मैं ह कहत रहेंव वो, चाउर ह मिलत हवय, टूरा ल जा ना भेज दे सोसाइटी कती, चाउर ले आही। फेर बाद में उठाए वाला गोटी माटी वाला चाउर ह मिलथे। उहू टूरा ह तो निच्चट लात दे सुते हवय, 10 बज गे तभो ले। उठा उठा के थक गेंव, उठतेच नहीं। एहू साले टूरा ह ना निच्चट अलाल हो गे हे, काम के न बूता के। अउ रात दिन देखबे त साले ला खाली सुताईच हे। अउ एको कनिक उठही तहाँ गांव म पूरा सड़वा सही मेछरात मेछरात किंदरत रहिथे साले ह। तभे तो कथंव जी, तहू मन ला ए गड़ौना टूरा के बिहाव कर देवा कहिके। फेर मोर बात ला मानबेच नइ करय, एको दिन ककरो टूरी ल भगवा उगवा के ले आही ना त चेतबे। चुप बे साले, नहीं तो कइसे कइसे गोठियाथस। बने तो कहत हंव, काम बूता ले थोकन महू ल ओरवत मिलतिस तेहा, काम कर करके कनिहा गोबर ह टूट जात हे तेहा। आसो कर दे ना गा टूरा के बिहाव ला। काय कलल कलल करत हव वही, सुते ल नइ देता तेहा। अबे काकर बिहाव के गोठ गोठियात हवा? तोरे शादी के तो बात करत रहेन बेटा। आय, ए साल मोर शादी होही का ओ? हाँ बेटा, ए साल तोर शादी होही रे। त कब खोजे जाबो ओ मोर बर डौकी? ए दे इही इतवार ले तो कहत रहेंव रे बेटा, तोर बाबू ला खोजे जा अइसे कहिके। सही म ओ? हाँ बेटा, हाँ। ए बाबू, चल ना त गा लड़की खोजे बर, कब जाबो? अरे जाबो रे जाबो, थोकन धीर तो धर। ए दाई, बाबू ला थोकन जल्दी जाए बर कहि ना लड़की खोजे बर। फेर बाद म सब्बो टूरी मन छटा छटा जा रही, ढेरी कन उही बस मन बांचे रही। अरे चुप रे साले, कइसे कइसे गोठियाथच। देख ना दाई, अपन दरी बाबू चमकाथे हमला। एकदम ठीक तो कहत हे गुड्डू ह, मोला एकदम खूबसूरत बहू चाही मोरे असन। ले ठीक हे त फेर कल जाबो खोजे बर। अपन बर एक झन संगी खोज ले रहिबे रे, संग म जाए बर, ठीक हे रे? हव गा, हव, हव, हव। हमरो होही बिहाव रे डेमचुल, हमरो होही बिहाव। देखत हस ओ टूरा ला बिहाव के नाम म कइसे कुलकुलावत हे। कस मितान, नानचक लइका के काबर बिहाव करत ह जी? तहू मन मितान अच्छा गोठियाथा जानबूझ के यार, नानचक लइका हे वो, 25 साल होगे साले ला बाढ़बे नइ करिस, एकदम ठेमना के ठेमना होगे। अइसनहा ला तो कोनो टूरी नइ दे मितान, नानचक लइका के बिहाव करत ह कहिके भगवार देथे तेहा। अरे ले ना रे भाई, कोनो कति तो मिलही, चिराई चिरगुन के जोड़ी बनाए रहिथे गा, ते तो आदमी जात ए। तहू ह मितान निच्चट अलकरहा गोठियाथस गा, मैं ह लेगत हंव त कइसे एला लइका नइ मिलही, अई? चल तो मैं ह कई झन देवाहंव तेहा। मोला तोर रहत ले का चिंता हे मितान? मोर रहत ले चिंता करबे मितान? मैं ह तोला चिंता करन नइ दंव गा। एको झन टूरी जुगाड़ जमाबेच करहूं तोर टूरा बर। अरे लेवा ना गा, जल्दी जल्दी गाड़ी ल चलावा, इहां निच्चट बइला गाड़ी कस चलात हवा। अइसनहा म तो रात हो जाही, फेर काला देखबो? टूरी ह कारी के गोरी ते दिखबे नइ करही। चुप रे साले, लक्कर लक्कर के चक्कर म कोनो कति ठोंका जाबे ना, त निपट जाबे, होत रही फेर तोर बिहाव। हाँ, हाँ, ओसनहा नइ कहत हंव, थोकन बने चलावा, एकदम बइला गाड़ी कस चलात ह कहत हंव त निपट जाबे, फलाना हो जाबे कहत हस। अरे एक कनिक स्पीड ल बढ़ा ले रे भाई, तनी चल ढुकुर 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 गाड़ी चलात हस। अरे भाई गे रे, निपोर के टूरा, एदे पहुंचिस तो गेन, दईच गांव हतवे। अरे हव ना गा, मैं कहाँ कुछु कहत हंव, थोर कन स्पीड ल बढ़ा ले तो कहत रहेंव। इच गांव हरे मितान, रोक, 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 रोक। अबे साले बठवा, गाड़ी ले उतर रे। तहूं ह न बे, सास ससुरार घला म बठवा कहिके बेइज्जती कर देबे तइसे लागथे। घर म कोनो हवा गा? कोन रे? मैं रंगीला हरंव गा। तोर बेटी बर सगा लाए हंव। हाँ, लान त रे, भीतरी म लान ना, इही जगह बइठे हन। चल आवव का भीतरी कति, आवा सबो झन चला। तैं ह भीतरी कोती आबे के नहीं रे? के तोर से तर मही देख के आ जांव तोर डौकी ला। रुक बे, रुक, रुक, आथंव, आथंव, आथंव। ले आव सगा, बइठा, बइठा। अउ बेटा रंगीला, कइसे आना होइस रे? बस गा सियान, एक दिन दारू भट्ठी म तोर मोर भेंट होय रिहिस त कहे रहेंव, हमरो घर नोनी हवय बिहाव के लइक, कोनो सगा उगा मिलही त लाबे अइसे कहिके, त वही सगा लेके आए हंव आज। हाँ ले, बने करे हस बाबू। त काकर बर लइका देखे आए हव? मोरे बेटा बर देखे आए हन गा। हाँ त ठीक हे ना, तोर बेटा बर देखे आए हस त कोन हरे तोर बेटा? दोई चश्मा वाला ह ताय गा। लइका ह दिखे बर तो बने दिखत हे, फेर बठवा कस लागथे जी। देख सियान, तैं ह तोर बेटी ल देबे के नइ देबे, लेकिन तैं मोला बठवा झिन कही। महूं ह तोला बुढ़वा डोकरा कहिहूं त बने लगही का, अईं? तुंहरो टूरा ह बने गुस्सेलहा हे तइसे लागथे सगा। अबे साले, नहीं तो अपन होवइया ससुर ल कोनो वइसने कहिथे रे? होवइया ससुर हे, होय तो नइ हे ना। अउ फेर बठवा बठवा करत हे भाई। चुप बे। बठवा ल बठवा नइ कही त का कही रे? अब चेता दे गा बाबू, तोर मितान घला ह मोला बठवा बठवा कहत हे। भारी बदतमीज हे तइसे लागथे गा ए टूरा ह। बर बिहाव नइ होय तेन म तइसे गोठियात हवय। अउ साले ल कभू अपन बेटी ल दे दूहूं त का नइ करही ए ह? सगा हवा, मैं तुंहर हाथ पांव जोरत हंव, तुमन मोर घर ले चुप्पे चाप निकल जावा, नहीं ना त मैं मार पीट के निकालिहंव तुमन ला। चल साले, नहीं तो तोला घर म बतात हंव, कतेक चांव चांव गोठियाथस तेन ला। रुक ना बाबू गा, एकर घर नइ खपिस त आने घर जाबो गा, टूरी देखे गा। अउ तोला का इनविटेशन दे लगही बे? उल्टा पुल्टा सगा ल लेके आथस, चल भाग तहूं ह। जात हंव गा। ए टूरा कहाँ अटक गे यार, एतका देर ले, एतका बेर ले तो आ जाना चाहिए। कतेक देर लगाही यार ए ह? ढुन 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 ढुन। काय करत रहे एतेक देर ले बे? पेट्रोल डलवाए बिलासपुर चल दे रहे का? बिलासपुर नइ गे रहेंव गा, तेल डारे के चाड़ी ह मिलत नइ रहिस हे। चाड़ी नइ मिलत रहिस हे, त कइसे डलवाए हस रे पेट्रोल ला? पेट्रोल डलवाए हस कि अइसने ले आए हस गाड़ी ला? डारे हन गा, वइसने कइसे ले आहूं गाड़ी ला? कस रे, चाड़ी नइ मिलिस हे त कइसे डाले हव रे पेट्रोल ला? कइसे पेट्रोल पेट्रोल बस्साथे रे तोर मुंह ह? ओही ला तो तोला बतात हंव गा, चाड़ी नइ मिलिस हे त मुंह म पी पी के टंकी म पुरके हंव, तहां गाड़ी म तेल ह भरा गिस हे। हत रे भोकवा कहीं के, अइसने कोनो तेल भरथे? नशा उशा धरही त कहूं, चितियाए तो पर रबे। बाबू, बाबू, गाड़ी म फुल टंकी पेट्रोल डरवा के अउ एकदम मस्त दाढ़ी उढ़ी ल कतरवा के तैं कहाँ जात हस गा? अरे, मोर मितान ह ना, अपन लड़का ला लेके आने वाला हे, ओकर बर लड़की देखे जात हन, ओकरे सेती तैयार होके बइठे हंव। ए बाबू, संग म महूं ला लेग जबे का गा? तैं उहां का करे ल जाबे गा? तोर उहां कुछु काम नइ हे। हाय बाबू, लेग जा ना गा, प्लीज, प्लीज, लेग जा ना गा। बाबू, ओदे मितान बाबू मन आवत हे। कहाँ आवत हे रे? ओदे तो आत हे गा, बने सही देख ना। पांव परत हंव मितान बाबू। त मितान रेडी हो गया जी, त चलबो? हाँ बिल्कुल, मैं तो रेडी बइठे हंव जी, चलो चलो। बाबू, बाबू, गिया बाबू ला कहि ना गा, महूं जाहूं हाँ। अरे तोर उहां कुछु काम नइ हे, काय करे ल जाबे तैं? ले मितान जावन दे, ये गुड्डू के संगवारी हो जही। एक ठा गाड़ी म चार झन कइसे जाबो जी? ए मन ह तो लइका लइका ए, बन जही, चा चली। बाबू, बाबू, मैं चलाहूं। मैं ह चलावत हंव ना यार, चल तैं आगू म बइठ। ले चल भैया, हमन आगू म बइठबो आ। दूनों झन कइसे आगू म बइठव यार, चल तैं बस बइठ रे। ले भैया, त मैं आगू म बइठत हंव, तैं पाछू म बइठ जा। मितान, ये गुड्डू कइसे कुछु नइ कहत हे जी? गुड्डू ह ना दरअसल तोतराथे, तेकरे बर एला कोई लड़की दे बर तैयार नइ होत हे। ये कइसे कहिथा तुमन जी? पहिली ले मोला नइ बताय रहिता। मैं बड़े घर म जाके कहि डरे हंव, हमन लड़की देखे ल आत हन कहिके, कभू उहों अइसने तोतरा दिही त कइसे करबो? ओही ला तो सोच सोच के महूं परेशान हो जाथंव मितान, कइसे करंव कहिके। फूल बाबू, भैया ला बात करे नइ दन, त हमन कइसे जानही भैया तोतरा हे कहिके? ना बाबू। डामर ह बिल्कुल सही कहत हे मितान, कइसनो भी करके मोर बेटा के जिंदगी ल बना दव रे भाई। अभी तो झूठ बोल के शादी करा देबो, लेकिन शादी के बाद कइसे करबो? शादी के बाद के ला मैं बना लूहूं मितान। तुमन संभालहू कहत हा त ठीक हे भाई, लेकिन गुड्डू बेटा, तैं उहां जाके कुछु मत बोलबे, नहीं तो सब भांडा फूट जाही। ठीक हे, ले चल, चलो त फेर गाड़ी म बइठव। गाड़ी ल कइसे रोक देस बाबू? तेल उल सिरा गे का मितान? ये तैं का कहिथस गा फूल बाबू, हैं? पूरा एक टंकी तेल डरवा के लाए हंव तेहा। त गाड़ी कइसे रुक गे रे, हैं? अरे चुपा गा, तुहू मन निच्चट कलल कलल करथा। गाड़ी ह रुके नइ हे, रोके हंव मैं। चला जल्दी उतरा, इही घर हरे, जिहां हमन लड़की देखे बर आए हन। हो, हो बाबू, उतरत हंव। चला उतरा गा, सबो झन उतरा। हवव जी, कोनो घर म हवव? कोन अच रे? हमन लइका देखइया अन, फोन म बताय रहेन ना, बिलासपुर जिला ले लइका देखे आत हन, अइसे कहिके। हाँ, हाँ, आवा, आवा, भीतरी म आवा। ले चलो मितान, अंदरे म चला। आओ सगा, बइठा, बइठा। बाबू गा, मैं कोन जगह बइठंव गा? आ साले, तैं मोर मुड़ म बइठ, एतेक जड़ जगह हे, कोनो जगह जगह बना के बइठ जा। पूरा सोफा खाली हे साले, नहीं तो तैं कोन जगह बइठंव कहिथस, बइठ ना बे सोफा म। त तुमन कोन गाँव ले आए हा गा लइका देखे ला? अब्बड़ दुरिहा ले आए हन गा। अरे मान गेंव बेटा, तुमन अब्बड़ दुरिहा ले आए हा, लेकिन कोन गाँव के तेन ला तो बता। हमन ना, चुप बे साले, मोला बात करन दे, चटर चटर बिकट मारत हस तैं ह। ले रे भाई, तहीं गोठिया डर, मैं चुपे हो जात हंव। हमन न गा सियान, बिलासपुर ले आए हन गा। चल ले बढ़िया हे। त तैं कतेक पढ़े हस बाबू? मैं ह तो अब्बड़ पढ़े लिखे हंव गा, बिकट पढ़थंव। अरे ओसना नइ कहत हंव रे बाबू, कतेक पढ़े हस कहिथंव। मैं ह तोला कहत हंव गा, संझा ले बिहनहा पढ़ते रहिथंव अइसे कहिके। हत रे साले जोजवा, मैं ह कहत हंव कै कक्षा पढ़े हस तेन ला। अच्छा, अच्छा, मोला भोरहा हो गिस हे गा, मैं अभी 8वीं पढ़त हंव ना बाबू। अब तैं अच्छा गोठिया डर रे साले, मोर फजित्तर कर देते ह पूरा, मत आ, मत आ केहेंव तभो ले। कस गा, तुमन नानचुक लइका के बर बिहाव करे बर आए हा, हमन नइ दन रे भाई नानचुक लइका ला। अभी 8वीं पढ़त हे, एकर का उम्मर होय बर बिहाव करे के? ये सगा तुमन ला भोरहा हो गे जी, एकर बर नो हे दे, मोर बेटा बर ए, कुकरी पाखी बर। अच्छा, अच्छा, एकर बर ए, मैं सोचेंव लइका बर ए। काय करथे तोर कुकरी पाखी बेटा? कुछु काम धंधा करथे के भाई? निठल्ला किंदरत रहिथे। मोर बेटा के सरकारी नौकरी हे सगा महाराज। सरकारी नौकरी हे ना, बस मैं ह तोला मोर बेटी ल दे देहूं। वो बात ह तो ठीक हे गा, पहिली तो टूरी ला तो बला, कइसना हे तेन ला देखबो। आ तो, रेमटी। का बाबू, का होगे? काबर चिचियात हस गा? तोला सगा देखइया आए हे बेटी। अच्छा। ले साले ला हमन जबरन डलात रहेन, एक टुरियो ह तोतरी हे भाई। तोर कहे के मतलब का हे बे? अरे कुकरी पाखा, हमर भइयो ह थोकन तोतरा हे। हाँ सगा महाराज, टूरा सही कहाथे का? हव गा, थोकन मोरो टूरा ह तोतरा हवय। कतेक तार तोतरा हच रे? दादा तन नइ आव दा, थोल तन तो हाँ। बाबू, बाबू, इही तो थादी तल हूँ दा, उहू तोतला हे, महू तोतली हाँ। चला रे भाई, ठीक हे, जब तुमन टूरी टूरा राजी हवा, त मैं का करहूँ, कर दूहूँ बर बिहाव, तोतरी तोतरा परे रहिहा। कति हच रे जोटलो, आत वेती? कहाँ मर गे हच रे, चिटपुट नइ करत आज? काय हो गे? काबर चिचिया डरत हवच? काही नइ होय ओ। काही नइ होय त काय कलल कलल करत हच? अरे मैं ह कहत रहे हंव, सोसाइटी म चाउर मिलत हे, जा ना टूरा ला भेज दे, ले नानही। तुमन आज चाउर उर लाए नइ जावा ना, मैं ह बता देथंव तोला। असने मोर मती छरियाथे साले ला। अभी जाबे ना त चाउर के संग म शक्कर घला ल पाबे, अउ बाद म जाबे त उठाए वाला चाउर ला गोटी माटी वाला ला पाबे, तेकर ले टूरा ला भेज दे कहिथंव त आज नइ जावा कहिके तहीं ह कहत हवच। अउ चाउर ला निमेरे के बेरा तको बड़बड़ाबे, बुड़बुड़ बुड़बुड़ करबे, गोटी वाला ला लाए हे कहिके। देख गा, जादा तैं चरर चरर झिन कर ना, मैं जइसन कहत हंव तइसनेच कर। करव सारे ला डौकी सियानी, मोला का करे ला। तहूं ह ना एक कनिक म मुंह ला फुलो लेथस डौकी जात मन असन। ले भई गे, जा लान भात, भूख लगत हे, खाहूं। घर म भात नइ हे। कइसे आज नइ रांधेस का ओ? रांधे बर रांधे हवं, लेकिन सिरा गे। त कतकी कन ला रांधे रहे ओ, जा अउ रांधबे जा, भूख लगत हे अब्बड़ कस के। सुन न गा, मैं ह कहत हंव। अरे जेन कहिबे तेन पाछू कहत रहिबे, पहिली जा भात रांध, भूख लगत हे कस के। रोगहा नहीं तो मोर बात ले सुने बर नइ हे, भात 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 करत हस। देख, ओ दे, ओ दे, फेर तैं मोला गारी देस ना, असने मैं तोला पटक पटक के मारथंव, तहां अपन बाबू घर भाग जथस। त बात ला मोर सुनबे नइ करत त नइ गारी दूहूं तोला। ले रे भाई, का बात हे बता। अरे मोर बहिनी के फोन आय रहिस हे, ओ कहत रहिस। काय कहत रहिस वो? बीच बीच म गोठ ला काट देथस तैं ह, पहिली पूरा तो सुन बात ला। ले, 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 बता। अरे मोर बहिनी ह कहत रहिस हे, ओकर गांव तीर म मस्त एक झन सुग्घर टूरी हवय, ओला हमर डामर बर बिहा लेवा अइसे कहिथे। ओही ला आज जा देख के आ जा। डामर के बिहाव करबो रे, साले ह 12 बजे ले सुते रहिथे, काम के न बूता के, अभी ओकर कोई बर बिहाव नइ करन अभी। जा तैं भात रांध, अब बड़ेच कस के भूख लगत हे मोला, खाहूं। मोर निपोर मैं नइ रांधव भात उत। जा पहिली बहू उहू खोज खाज के ले आ ले ले, त ओही ह रांध कूट के दिही। अउ नइ खोज के लाबे ना, त तैं खुद रांध के दे हमन ला सब झन ला। तोरो चोचला ह ना अब्बड़ हे ओ, बला डामर ला, जाबो देखे ला, ओकर बर डौकी भाई। अरे डामर बेटा, एती आ तो रे। अरे आ ना रे। काय हो गे ओ? काय कलाल कलाल कराई? सुघर सुते ल नइ देता। बढ़िया नींद ह परे रहिस तेन उचक गे तें तुंहर चिल्लाई के मारे। बह रे साला, अउ कतेक सुतबे? 1 ह बजत हवय, अउ सुते ल नइ देतच कहत हच। त नहीं गा, रात भर फ्री फायर खेले हंव, एदे अभी बिहना कन सुते हंव, तेन तक ला जगा डरा। काबर जगाय हा? अरे साले घेक्खर, तोर मौसी फोन लगाय रहिस हवय, एक झन सुग्घर टूरी हे ओकर गांव के तीर म कहिके, ओही ले तोर बर शादी करे बर देखे जाना हे। ये बाबू, आसो मोर शादी करिहा का गा? हाँ हो रे। त चल ना गा, जल्दी देख के आ जाथन। त जा ना बे, तोर बे कुछ संगी धर ले। हव, हव। तोरो होही बिहाव रे डामर, तोरो होही बिहाव। आसो तोरे होही बिहाव रे डामर, तोरो होही बिहाव। देखत हस गा तोर टूरा ला, बिहाव के नाव म कतका कुलकुल्ला हे। ले त ओ जात हंव, गाड़ी ला निकाल के रखहूं, तब तक ए टूरा संगी बला के ले आही। अबे छेदरी, बाहर निकल बे। अबे आ ना रे। अरे रुक बे, रुक, थोकन भात खा के आत हंव। साला जल्दी आ कहिथंव त खाबे पीबे बाद म, पहिली आ तो। का हो गे बे? साले नहीं तो खाए पिए घला ले नहीं देतच, चिचियाए परत हच। अबे गाँव जाना हे, मौसी फोन लगाए रहिस हे, टूरी देखे बर। एकदम सुग्घर सही टूरी हे कहत हे। ओही ला देखे जाना हे भाई, बाबू गाड़ी लेके आतेच होही। फेर मोर बाबू हे साल मोर शादी नहीं करे भाई रे, हमन नहीं जान टूरी देखे ला। चुप बे, तोर बर नो हे, मोर बर हे, मोर बर टूरी देखे जाना हवय। ये मोला भोरहा हो गिस भाई रे, तभे तो मन म मैं सोचत रहेंव, साले ला तोर मौसी हे, मोर बर टूरी देखत हे रे, अइसे कहिके। ले चल त जल्दी तैयार होके आ। अबे एमा तैयार का होना हे, टूरी हे तोला देखही के मोला रे। ले चला बे, जल्दी चला, बहुत टाइम हो गे तेहा। या बाबू, तैं कखने आ गेस गा? साले नहीं तो अइसने मोर मती छरियाथे, तैं रेंगत आए हस, तैं कब के पहुंच गे हस? मैं गाड़ी म आत हंव, तेन ला कहत हस उल्टा कि बाबू तैं कखने आ गेस गा, अइसे कहिके। तहूं ह ना गा, एक कनिक म खिसिया जाथस नान कन लइका असन। तैं साला वइसने बातें करथस कोदू असन। ले चला जल्दी बइठ, गाड़ी म बइठ, अब्बड़ दूरिहा जाए ल लगही। चला बे छेदरी बइठ। बने चला ना गा, निमगा बइला गाड़ी कस चलात हस ढुकरुस ढुकरुस। बह रे साला, तोर चक्कर म आके मैं कस के चलावत हंव, कोनो कति ठोका के मर जइहां ना। तहूँ ह न गा निच्चट डरपोकना हवच, थोरा कन कस के चला ले ना रे भाई। अइसनहा ढुकरुस ढुकरुस जाबो त तो सांझ हो जही। तोला बिहाव करना हे कि नहीं रे? लहुट जही हमन नहीं सोले। हाँ, हाँ, आन कहिबे त तान हो जाथे रे, साले ला कुछु कहनेच बेकार ही करसो। अरे चुप ना बे साले डामर, चुपे चुप चल तैं ह। कुछ चीज ह तोर बन नहीं आवय। अरे ले रे भाई, तुंहरेच मन ह ठोकाय, धीरे चलावा कि कस के चलावा, मोला का करे ला। साले चेथी चेथी ल मारत हों त समझ म आ जाथे, चुपे चुप बइठे रही कहे बर। अरे बइठे तो हंव, अब कहाँ कुछु कहत हंव। हाँ, अइसने चुपे चाप बइठे रहिबे, नहीं तो चेथी चेथी ल सोंठिया तोर। अरे डामर, तोर मौसा ल फोन लगा रे, रद्दा म आही। कहाँ ओकर घर जाबो तेकर ले। मोर निपुर नी लगावंव मैं ह, चुपे चाप रहे ल कहे हंव तुमन, तुमन खुदे लगा लेवा। लगाबे त लगा साले, नी चेथी चेथी ल सोंठिया तोर, कनपट्टा पाक जही। अरे लगात हंव ना गा। हेलो, हाँ मौसा। हेलो, हाँ कोन? मैं डामर बोलत हंव गा। हाँ बेटा बता रे। हमन लइका देखे आत हन गा तुंहर गाँव, आ रद्दा म। अरे नइ लेगय बेटा, तुमन आवा रे आवा, हम ओकर घरेच के दुवारी मेर खड़े हंव, रोडेच ऊपर हे, जल्दी आ। हव हव आत हंव, ले रखत हंव। हाँ हाँ रख रख रख। काय कहिस हे बे डामर तोर मौसा ह? अइसने म साले मोर मति छरियाथे, सबके आघू म स्पीकर ऑन करके बात करे हंव, काय कहिस कहिथे, रास्ता म ओकर घर के दुवारी म खड़े हंव कहिथे, तेला नइ सुनेच का बे? अरे सुने हन बे, पूछ देंव त का होगे? अरे चुप बेटा, तहीं चुप, ए साले टूरा ह पागल होगे हवय। महूं ल लागत हे बड़े बाबू, ए डामर ह पागल होगे तइसे। कुछु कहत नइ बनत रे साले मन ला, जबरन के पागल होगे हे कहिथे। रोक रोक बाबू, एती रोक, ए दे मौसा खड़े हे। अरे देखत हंव बे महूं ह, त रोक ना गा। रोकत हंव बेटा, रोकत हंव रे। घर म कोनो नइ हे तइसे लागथे साढ़ू। त चिल्लाबे त तो कोनो आही गा। कोन हव सगा घर म जी? कोन हव गा? हमन लड़की देखइया हन जी। हाँ सगा सुनावा जी। ओ दिन दारू भट्टी म भेंट होए रहेन त कहे रहे तोर घर म लड़की हे शादी के लइक, त वही सगा लेके आए हंव भाई। हाँ हाँ बने करे हच बाबू, बने करे हच, हमर घर लड़की हवय शादी के लइक, शादियो करबो। चला बइठा बइठा। त कोन लइका हरे सगा? दो पटकू वाला ह ताय सगा। ओ दो लइका कस दिखत हे तेन हरे गा? हव हव, ओही हरे, ओही ह। तोर का नाम हे छोटू? देख सियान, तैं मोला छोटू उटू झन कहिहैं। चुप बे साले, अपन होवइया ससुर जग अइसने गोठियाबे बे। देख न गा, दिन भर छोटू ह कहत रहिथे। त कहे दे ना बे, छोटू उटू कहि दिस त काय होगे? अब तहूं ह न गा मौसा, मोर फजित्तर झिन कर गा। अब कइसे करबे सगा? लइका ह थोकन गुस्सा जाथे, कोनो ओला छोटू ह कहिथे त। हव गा, मोला पता हवय, बौना ला बौना कहिबे, खोरवा ला खोरवा कहिबे, लंगड़ा ला लंगड़ा कहिबे ना, त गुस्साबे करही रे भाई। वइसने टूरा बठवा हे, तेला कोनो छोटू कहिथे त गुस्सा जाथे। ओए दे गा बाबू, देख ना फेर कहाथे। अरे चुप हे तैं, चुप। मैं ह बात करत हंव ना, तोला बीच में चांव चांव करे के जरूरत नइ हे। अरे छेदरी, घुस तो ओ जगह ले रे, ओतिर मैं बइठहूं, तैं एती बइठ। त सगा, लइका ह का काम बूता करथे जी? पान ठेला चलाथे छोटा कन जी, 2-3 हजार रुपया के कमाई हो जाथे एक दिन म। हाँ, लइका ह तो मोला पसंद हे जी, बने कमइया हे, अपन डौकी लइका ला कमा के पोंस डारही त। त लेवा ना सगा, नोनी ला बलावा, देख लेतेन भाई हमू मन, त बात ला आगे बढ़ातेन। हव सगा, मैं बलावत हंव ना गा अपन बेटी ला गा। ये बेटी जोटलो। काय बाबू, काय होगे गा? ये बेटी, सगा मन के पाँव पर ले ओ। पाँव परत हंव जी। कइसे कोंदा हस का जी, आशीर्वाद नइ देत हस? अब एला कइसे बतावंव, मुंह म गुटखा भरे हंव कहिके। एक काम करथंव, लील देथंव। आनंद रहो, खुशी रहो, मोर डौकी बनो। पाँव परत हंव बाबू। खुश रह बेटी, खुश रह। पाँव परत हंव गा। खुश रहो भौजी, खुश रहो। तोरो पाँव परत हंव गा बाबू। खुश रही बेटी, खुश रही। तोरो पाँव परत हंव गा चश्मा वाला। मैं ह तोर मौसा हरंव बेटी। पाँव परत हंव गा मौसा। बने रही, सुखी रही। लइका ह त हमन ला पसंद हे सगा। कइसे रे टूरा, तोला पसंद हे कि नहीं? महूं ला पसंद हे बाबू। तब शादी अउ सगाई ला कइसे करबो सगा? अगले महीना के 35 तारीख के शादी कर देबो सगा। ले ठीक हे, त हमरो कति ले अगले महीना के 35 तारीख के शादी फिक्स हे। थोकन मोरो कति ले सुना, अलवा जलवा वीडियो बनाए हन गा, पसंद आइस होही त लाइक, शेयर अउ सब्सक्राइब मार देहा। अउ अब मिलथन सीधा अकट्ठी शादी म।